रायपुर लालपुर के सब्बो साथी मन ला जोहार करत हौं। आज छत्तीसगढ़ महतारी उहां विराजित होवत हे। ये क्रम जौन हे, अस्मिता ला जगाए के क्रम के रूप म जौन हे शुरू होए रहिस हे, अउ लगातार ये बाढ़त हे। अंतस म उछाह हे, मन म खुशी हे। लालपुर के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सब्बो सेनानी भाई मन ला मैं जोहार करत हौं, बधाई देवत हौं। अउ अइसने ही पूरा प्रदेश भर म छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता के ठीहा के रूप म विराजित होवत रहय। जय छत्तीसगढ़। अउ आज के इतवार जोहार में गाड़ा गाड़ा बधाई प्रेषित करहूं मैं उजियार के टीम ला, उजियार हमर चिन्हारी के, उजियार हमर अस्मिता के, उजियार हमर अंतस म हमर भाखा अउ संस्कृति के। बड़ जोरदरहा कार्यक्रम अउ बहुत बढ़िया लागथे जब हमर आज के पीढ़ी मन, नवा पीढ़ी मन अपन भाखा, संस्कृति, प्रतिमान डहर जौन हे उमड़थे, त इही उमड़े के क्रम हे। अउ ये उमड़े के क्रम उजियार के रूप म, उजियार, प्रकाश, अंजोर, जोरदार बगरत हे, अउ वइसने बगरत रहय भाई नागेश, अउ ओकर संग में जतेक ओकर साथी मन हे, अउ जतेक संगवारी मन उहाँ संघरिस, जतेक हमर पुरोधा मन उहाँ वो ठीहा म आइन, उन सबो झन ला जोहार करत हौं, पैलगी करत हौं। अउ वइसने ही हमर भाखा संस्कृति के, हमर छत्तीसगढ़िया अस्मिता के उजियार सरलग बाढ़य। ये अंजोर ले हमर आज के पीढ़ी मन ह नहावय, सराबोर होवय अउ जानय अपन भाखा ला। मोला एक ठो घटना सुरता आथे, जब मैं बम्बई में रहत रहे हवं, पिक्चर लिखत रहे हवं, एक फिल्म लेखक के रूप में बूता करत रहे हवं, त मोर जौन साथी रहिस हे, वो कहिथे, "ते कहाँ से, कौन से स्टेट से हस, कौन से प्रदेश से हस?" कि मैं बताएंव ओला, "मैं छत्तीसगढ़ ले हौं।" "अच्छा, तभे तैं उहाँ के भाषा ला गोठियाथस?" अइसे कहिके। मैं कहेंव, "हाँ, वही मोर भाखा हे।" काहे कि मैं उहाँ मुंबई में भी जौन हे, बात-बात में छत्तीसगढ़ी गोठिया परंव, काबर कि छत्तीसगढ़िया मन ह छत्तीसगढ़ी गोठिया परथे। अउ सबो भाषा भाषी मन, सबो भाषा के सम्मान हे। मैं उहाँ वो साथी संग बइठ के चर्चा करेंव, त वो कहिथे कि अपन माटी ले, अपन भाखा, अपन संस्कृति बर बूता करे के एक अलगे आनंद हे। मैं कहेंव, "हव, तेखरे सेती मैं बम्बई छोड़ के मैं छत्तीसगढ़ अभी जाने वाला हूँ।" "का करबे?" अइसे कहिथे। मैं कहेंव, "फिल्म बनाहूँ, इहाँ जौन बूता करत हँव बम्बई में, वही बूता ला जौन हे अपन छत्तीसगढ़ में अपन माटी के, अपन भाषा के चिन्हारी बर बूता करिहौं।" त अतेक पढ़ लिख के, अतेक अच्छा कला से संवर्धित होके तेहा जाके उहाँ छोटे जगह में, मैं कहेंव, "छोटे जगह नो हे, जिहाँ मैं सिरजे हौं, जिहाँ मोर बाप सिरजे हे, वो जगह कइसे छोटे हो जाही?" त जगह कोनो छोटे नहीं होय, वो अब तो डिजिटल माध्यम हे। जोहार करत हवं आप सबो जुड़त संगवारी मन ला। बसंत महंत भाई जुड़ गे हवय, जोहार छत्तीसगढ़। बीरेन साहू भाई जुड़ गे हवय, आप सबो झन जुड़त हव। झम्मन लाल हिरवानी भाई जुड़ गे हवय, आप सबो जुड़इया मन ला जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। तो वो दिन मोर आँखी म एक सपना रहिस हे कि जौन हमर नवा पीढ़ी हे, जौन मन धीरे-धीरे अपन भाखा ले दुरिहावत हे, जौन मन अपन संस्कृति ला जौन हे हीन भाव ले देखत हे, ओखर मन बर कुछ बूता करे जाए। जेन दिन ओमन अपन भाखा संस्कृति डहार उमियाही, खुद ले स्वयं ले काम करही, वो दिन हमर जीत होही। अउ निश्चित ही उजियार के ये कार्यक्रम हमर जीत ए कि देखव, अपन अपन क्षेत्र में बड़का बड़का जगह में बूता करइया हमर सब्बो साथी मन एक मंच में जुरिया के छत्तीसगढ़ के जौन हे बात करिन, छत्तीसगढ़ी के बात करिन, हमर संस्कृति के गोठ करिन, हमर अस्मिता के चर्चा करिन। मन गदगद हो गे। मैं कुछ कारणवश नहीं पहुंच पा रहे हूं, एकर बर क्षमा प्रार्थी हूं। नहीं तो उजियार के कार्यक्रम हमर स्वयं के कार्यक्रम है, हर छत्तीसगढ़िया के कार्यक्रम है। अउ आज के नवा पीढ़ी जौन तरीका ले उजियार में, उजियार के अंजोर में नहा के अपन भाखा, संस्कृति अउ पहिचान ल संहत करे के बूता करत हे, जोहार के पात्र हे। अउ एक बड़का चिंतन डहार आगू बढ़हूं। आज के इतवार जोहार में मैं एक बड़का चिंतन के गोठ करहूं। ये सो के जौन तरह के राज्योत्सव रहिस हे, जिला जिला मन में मनाए गिस हे, लेकिन लगभग जगह मन में जौन हे हमर छत्तीसगढ़ महतारी के चिन्हारी नहीं दिखिस। त एकर गोठ आम लोगन करिन, आम जनता करिन, लेकिन जौन कलाकार मन उहां वो कार्यक्रम म संघरिन, ओखर मन के मुंह ले ये चर्चा काबर नहीं निकलिस? वो मन एकर प्रतिकार काबर नहीं करिन? एकर प्रतिकार जरूरी हे। कहूं हमर अस्मिता के साथ अनदेखी होवत हे, हमर पहचान के साथ खिलवाड़ होवत हे, त एकर आवाज उठाए के जिम्मेदारी आप सबके हे, हमर हे। अउ जौन सांस्कृतिक कार्यक्रम होवत रहिस हे, अउ हमरे साथी मन वो सांस्कृतिक कार्यक्रम के हिस्सा रहिन हे, वो मन ला ये बात के शोर करना रहिस हे, ये बात के प्रतिकार करना रहिस हे कि हमर छत्तीसगढ़ महतारी हमर मंच ले काबर नंदावत हे, कहना रहिस हे। पुष्पेंद्र बबलू भाई हमर जुड़ गे हवय, जोहार करत हंव बबलू भाई। संतोष खांडेकर भाई जुड़ गे हवय, आप ला घलो जोहार करत हंव। सुजीत वर्मा भाई, आप ला घलो जोहार। अउ हमर गुरुजी घलो जुड़ गे हवय, सनत कुमार दीवान भाई, आप ला घलो जोहार करत हंव। आप सब्बो जुड़ैया साथी मन ला जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं अस्मिता डहार गोठ करत रहेंव, तो जतेक झन हमर लोक कला मंच के साथी मन हे, ओ मन ला एकर प्रतिकार करना रहिस हे कि यहाँ कटाकट छत्तीसगढ़ महतारी के भुइयां म, कोरा म, आज ओकरे पैलगी के तिहार म वो महतारी कहाँ हे? कइसे कुछु खंगे कस लागत हे? कइसे अकेल्ला अकेल्ला लागत हे? कइसे उछाह नहीं आवत हे मन में? ये बात के शोर आम कलाकार साथी मन ला घलो करना रहिस हे। ये मेर चिन्हारी होथे असल छत्तीसगढ़िया अउ व्यापारी छत्तीसगढ़िया मन के। छत्तीसगढ़ी ला कमाए खाए के जौन साधन बनाए बूता करत हे, जे मन अपन काम बूता बस में छत्तीसगढ़िया दिखथे, वो मन ला मैं एक निवेदन करना चाहत हूँ। भाई जितेन चंद्राकर घलो जुड़ गे हवय, जोहार जितेन भाई। राहुल कुमार भाई घलो जुड़ गे हे, राहुल परगनिया भाई आप ला घलो जोहार। वो सब्बो साथी मन जेकर घर छत्तीसगढ़ी ले चलत हे, छत्तीसगढ़ के फिल्म समाज होगे, छत्तीसगढ़ के कला समाज होगे, तो आप मन के डहार ले ये बड़का सवाल उठना चाही कि आखिर जेन महतारी के पैलगी करे बर अतेक बड़ महोत्सव मनावत हे हमर प्रदेश ह, वो महोत्सव म महतारी कहाँ हे? वो महतारीच कहाँ हे? तो ये बड़का सवाल कोन करिस? आम छत्तीसगढ़िया मन। ये सवाल वो कलाकार मन के बीच ले उठना रहिस हे, अउ जोरदार उठना रहिस हे, अउ प्रतिकार के स्वर अतका जोरदार होना चाही कि हमर पहचान, हमर अस्मिता के शोर हो जाए सबो मुड़ा। कहूं छत्तीसगढ़ी हमर पेट के साधन बने हुए हे, हमर व्यापार के साधन बने हुए हे, तब तो अउ ओकर बर जौन हे, अगर ओकर अनदेखी होत हे, त अउ जोरदार ओकर प्रतिकार करना चाही। मैं निवेदन करहूं मोर छत्तीसगढ़ के फिल्म समाज ले, मोर छत्तीसगढ़ के कलाकार साथी मन ले, जेकर मन के घर छत्तीसगढ़ी ले चलत हे, तो कहूं भी छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के साथ में प्रश्नवाचक चिन्ह लगथे, तो ओकर प्रतिकार आप सब ला करना हे मिलके। आप अपन पिक्चर बर कइसे नवा नवा रील बना के एक से एक लाइव करके कहिथव, "आवव हमर पिक्चर ला देखव", तो तुंहर पिक्चर ला देखत घलो हन। त का ये केवल तुंहर व्यापार के भाषा बस हे का? का अस्मिता के लड़ई में तुमन हमर संग नहीं आव? काबर नहीं आव? जब हमन तुंहर संग तुंहर लड़ई में कांध ले कांध मिला के खड़े हन, त हमर भाखा, हमर संस्कृति के अस्मिता के लड़ई में तुमन काबर हमर संग नहीं हो भाई? आप संघरहू तब तो। का कोनो एक संगठन ला, कोनो कुछ लोगन ला ही जिम्मेदारी हे का छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ी के, छत्तीसगढ़िया मन के? आप सबो झन ला एकर जिम्मेदारी हे। आप सबो झन मिल के एकर प्रतिकार करव, तब कहूं जाके एक मजबूत भावना के विकास होही, बनही, तब कहूं जाके दूसर लोगन मन जौन हमर अस्मिता से छेड़छाड़ करत हे, गाली गलौज करत हे, ते मन ला एक बड़का सबक मिलही। आज के इतवार जोहार के मंच ले मैं मोर धरसीवा के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन ला जोहार करना चाहत हूं, पैलगी करना चाहत हूं। जेन मन छत्तीसगढ़िया मन ला अपशब्द कहइया ला थाना में भितरवा दिन, ये शुरुआत हे। आप जब तक प्रतिकार नहीं करहू, तब तक मनखे आपके टोटा ला मसके बर नहीं छोड़य। लेकिन जेन दिन आप ओकर प्रतिकार करे के शुरुआत करहू, तेन दिन वो भावना एक अलगे रूप लिही। आज देखव, एमएलए रिकेश सेन ह जउन बिना सोचे समझे नाम परिवर्तन के घोषणा कर दे रहिस हे, ये प्रतिकार कतका जोरदार बूता करिस। चेतन भाई ला जोहार करत हंव मैं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दुर्ग के, भिलाई के मोर सब्बो सेनानी मन ला जोहार करत हंव। जोरदार प्रतिकार। अउ कुरुद के वो पार्षद साथी ला घलो जोहार करत हंव। कुरुद के जतका हमर संगवारी मन जउन पहुंचे रहिन हे एमएलए के कार्यालय में, वो सबो झन ला जोहार करत हंव। कतका जोरदार बात आप बोले हव। हमर चिन्हारी, हमर अस्मिता, हमर पुरोधा, अगर वो मन ला ठाह नहीं मिलही, वो मन ला ठीहा नहीं मिलही, त वो मन कहाँ जाही? हमन ला सबले पहिली अपन घर के जिम्मेदारी हे। त आवव, पहिली हमर घर के जिम्मेदारी ला जउन हे निभावन। हमन ह रिकेश भाई ला बिहार में काम करे बर एमएलए नहीं बनाए हन। हमन ह रिकेश भाई ला एमएलए बनाए हन, ओकर जो क्षेत्र हे, उहाँ बूता करे बर, ये प्रदेश के अस्मिता के काम करे बर। तो उम्मीद करथंव कि आगू ले वो जउन हे, जेन बूता बर, जउन पदवी में बइठे हे, उही बूता ला करिहैं। त जोरदार प्रतिकार के जरूरत हे। कुल मिला के मैं इही कहना चाहत हंव कि कहूं हमर अस्मिता संग खिलवाड़ होवत हे, त ओकर प्रतिकार निश्चित ही आप सब मिल के, हम सब मिल के करबो, त एक बड़का संदेश जाही। अउ ये संदेश हमर आने वाला पीढ़ी मन बर अउ कोनो अउ जउन आपराधिक तत्व के मनखे हे ओकरो बर। आज देखव, आए दिन जउन हे छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन ला अपशब्द कहे के परंपरा से चल गे रहिस हे, लेकिन जब एक प्रतिकार होइस, तो ये प्रतिकार जउन हे एक बड़े भाव पैदा करिस। एक झन भाई ह जउन हे सोशल मीडिया में माफी मांगे हे कि मोर छत्तीसगढ़िया भाई मन ला मैं अपशब्द कहि डरे हंव, माफ कर दो, क्षमा कर दो। तो एक बड़का संदेश हे। आप सब हमर प्रदेश में हव, कोनो भी प्रांत से आके इहाँ जियत खावत हव, कोई बात नहीं है। हम सब एक दूसर प्रांत में जाथन, जीथन खाथन, अउ ये हमर जउन हे कानूनी स्वतंत्रता है, हमर संविधान के स्वतंत्रता है कि हमन कोनो भी प्रदेश में जाके जउन हे अपन जीविका के बूता ला कर सकथन। लेकिन संविधान में यहू बात है कि आप कोनो भी प्रदेश में जात हव त ओकर भाषा, ओकर संस्कृति, उहाँ के लोगन मन के सम्मान करहू, येला घलो ध्यान देना है। हम सबो भाषा भाषी मन के सम्मान करथन, सबो प्रदेश हमरे ताय। ये जउन माँ भारती है, ओकर कोरा में ये नाना प्रकार के प्रदेश है, तो छत्तीसगढ़ तो तुंहर बहिनी है सब्बो प्रदेश के, छत्तीसगढ़ महतारी कहिथन। तो सबसे ज्यादा मान सम्मान तो छत्तीसगढ़ के होना चाहिए, काबर कि सबो गणराज्य के अगर कोई बहिनी है, मयारुक बहिनी है, तो वो छत्तीसगढ़ महतारी है। यूपी, बिहार, बंगाल, जतेक प्रदेश है हमर गणराज्य में, ओखर एकमात्र बहिनी एके ठो प्रदेश है, छत्तीसगढ़ महतारी। तब तो ओकर ज्यादा मान सम्मान होना चाहिए, काबर कि ये देश में नारी पूजे जाथे, नारी पूजनीय है, तब अउ ज्यादा जउन है मान सम्मान होना चाहिए। तो मैं निवेदन करत हंव, मोर जतेक परप्रांतीय भाई मन है, साथी मन है, जउन इहाँ जियत खात है, कमात है, जरूर ये प्रदेश के, इहाँ के भाषा के, इहाँ के अस्मिता के, इहाँ के रहवासी मन के आप सम्मान करव। येखर ले आपके मान नहीं घटय, येकर ले माँ भारती के सम्मान बढ़ही। तो निवेदन करत हंव, अउ आम छत्तीसगढ़िया मन ले घलो निवेदन है कि निश्चित रूप से अगर कहीं गलत होवत है, तो ओकर प्रतिकार आप सब ला मिल के करना है। एक बड़का भावना जउन है, अउ बड़ा घातक है। का है वो भावना? हमन जउन है, हमर इहाँ के जतेक पुरोधा है, पुरखा है, बड़े-बड़े बूता करे है, तेखर मन के मान सम्मान करन, अउ बने जोरदरहा करन भई, तभे तो दूसर मन ओकर मान सम्मान करही। आप अपन बाप महतारी के पांव पूजिहा, तभे तो दूसर मन ओकर पांव परही। त कहूं हमन अपने बाप महतारी ला बड़ा मजबूत परिचय के संग खड़ा नी करबो, बड़ा जोरदरहा सम्मान के संग खड़ा नी करबो, तो दूसर मन कइसे ओकर पैलगी करही? तो बड़का जिम्मेदारी है आम छत्तीसगढ़िया मन के। अउ ये आम छत्तीसगढ़िया मन ही अपन माटी के, अपन महतारी के, अपन धान के कटोरा के सम्मान बढ़ा सकथे। अब्बड़ झन साथी मन जुड़ गे हवय। हमर डॉक्टर रामशरण भाई घलो जुड़ गे हवय, खरोरा वाला हमर साथी ह। लगातार डॉक्टर साहब ह छत्तीसगढ़ियावाद के बूता करत रहे हे। अउ अभी हमन ह नइ जा पाए हन, नहीं त हर कार्यक्रम में जौन हे हमर छत्तीसगढ़ महतारी के स्थापना के हर बूता में हमन संघरे हन। अउ लगातार ये क्रम जारी हे, ये बड़का खुशी के बात हे। भाई मुकेश वर्मा जुड़ गे हे, जोहार करत हव आप ला, अउ आप सब्बो साथी जतेक झन जुड़त जात हव, अउ ये मंच एक बड़का मंच के रूप में जौन हे प्रतिष्ठित होवत हे। इतवार जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के चिंतन के ठीहा बनत हे। ये आप सबके मया हे, ये आप सबके सहयोग हे कि कहूं तो छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता बर गुहार करन, उहां बइठ के चिंतन करन, ताकि आने वाला समय में एक बड़का मजबूत परिस्थिति बन सके। ये जरूरी हे कि जब तक हमन अपने अधिकार बर, अपने जल जंगल जमीन बर आगू नइ रहिबो। प्रतिकार करना एकर सेती अउ ज्यादा जरूरी हे, काबर कि जब आप ही अपन कोनो जिनिस के चिंता नइ करत हव, त दूसर काबर करही? जब तक आप, दाई ह घलो लइका रोथे तभे दूध पियाथे, ओखर पहिली तक का सोचथे ओहा? खेलत तो हे, चुप हे, मतलब पेट भरे हे। त छत्तीसगढ़िया मन के एक बड़ा गजबे विचित्र आदत हे मुड़ धुंगना होए के। तो कहूं हमन आवाज नइ उठाबो, प्रतिकार नइ करबो कोनो जिनिस के, त कोई कइसे जानही कि ये हमर मन बर अच्छा बात नइ होवत हे या ये अच्छा बात होवत हे? तो जरूरी हे कि प्रतिकार करन। अनिल चंद्राकर भाई जुड़ गे हे, इंद्र कुमार चंद्राकर भाई जुड़ गे हे, मोतीलाल देवदास भाई, आप ला घलो जोहार। आप सबो झन जुड़त जात हव। हमर सिकंदर सोना सोनवानी भाई घलो जुड़ गे हवय। आज के ये मंच के सबले बड़े चिंतन ही हे कि जौन तरह ले छद्म छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया अस्मिता के साथ खिलवाड़ करत हे। मैं घेरी बेरी एला कहत हंव, आज अगर अतेक बड़े मंच सिरजिस राज्योत्सव के, अउ वो मंच में हमरे प्रदेश के कलाकार मन ह उहां जौन हे बूता करत रहिस हे, लेकिन ए ह ओला कहत हे, वो ह एला कहत हे। छत्तीसगढ़ महतारी के कइसे नइ दिखत हे? खाली बड़े-बड़े नेता मन के लगे हे, हमर छत्तीसगढ़ महतारी कइसे भुला गे? त एक झन एला कहत हे, दू झन ओला कहत हे, एके दूसर ले अइसे, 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 अइसे गोठियावत हन। लेकिन ये बड़का मंच ले आवाज उठय, त डर हे, ओखर प्रोग्राम लगे हे, तेला कैंसिल झन कर दे। अरे कर दिही त कर दिही, अतेक भाई कैंसिल त करही प्रोग्राम ला, तोर टोटा ल त नइ चपक सके, तोर अधिकार ल त नइ छीन सके। यहू बात पता चले हे कि कई झन कलाकार मन ला मंच मिले रहिस हे, लेकिन ओमन ला मंचे नइ दिस, समय निकल गे। यहू बात पता चले हे। हमर अनुराग शर्मा भाई ला तो ओकर प्रोग्राम होबे नइ करिस, अइसे कि सुनई मा हे भाई। अब का सही हे, का गलत हे, त नइ जानव मैं ह, लेकिन सुनई मा अइसे कि ओकर कार्यक्रम रहिस हे, लेकिन ओ दिन ओला समयच नइ दे गिस, ओकर सेती कार्यक्रम नइ होइस। तो जरूरी हे। भाई निरंजन वर्मा जुड़ गे हे, जोहार करत हंव आप ला घलो। हमर जंगल राज वाला कोरबा के मोर भाई ह गोठियात हे, मैं बिल्कुल तोर पोस्ट दिखत हे मोला संगवारी, अपन बात ला रख, मैं ओकर चर्चा करिहंव जरूर। मैं नइ पढ़ पाए हंव आपके अगला पोस्ट ला, आप अपन बात ला रखव, मैं जरूर ओकर चर्चा करहूं। होम रात्रे भाई घलो हमर संग जुड़े हवय, जोहार करत हंव। राजकुमार साहू भाई घलो आप ला जोहार करत हंव। आप सब हम सब मिलके ही जौन हे एक मजबूत छत्तीसगढ़ियावाद के जौन हे आधार स्तंभ ला खड़ा करबो। आम छत्तीसगढ़िया मन अउ आज के युवा पीढ़ी मन अउ आज के जौन हे कला संस्कृति के बूता करइया मन, आप देखव कतेक बड़े फिल्म इंडस्ट्री के रूप में छत्तीसगढ़ ह जौन हे अपन नाम ला पावत हे। लेकिन इही छत्तीसगढ़ के हमर जतेक साथी मन ह, जेकर मन के घर ह छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़ियावाद ले चलत हे, छत्तीसगढ़ी फिल्म ला बनावत हे, त कहूं उही मन कहूं एकर आवाज ला उठातिस, त कहूँ हमन अपन एक दूसर के घर अउ चूल्हा ल देखत रहिबो, कहूँ ये सरकार ह हमन ला काम नहीं दिही त, त काम नहीं दिही त ते वो जो कहात हे तेला एकदम देखते रहि जाबे। तोर अस्मिता के बात हे, तोर भीतर के सम्मान के बात हे, तोर स्वाभिमान के बात हे, ओला तो तैं गोठियाबे ना भाई। अउ जोन तोर अधिकार हे वो तो तोल मिलबे करही। तो छत्तीसगढ़ में यही समस्या हे। इहाँ के बूता करइया मन ह जौन हे ना ही भाई, कई टीम ह घलो सरकार अउ गैर सरकार के हिसाब से बने बने हे। या काम देवत हे तेनो ल नहीं दिही, कैसे नहीं दिही ओह? ओकर बाप के राज चलत हे का? कैसे नहीं दिही तोर काम बूता ल ओह? लेकिन तैं अडिग तो रहे ल सीख, तैं अपन बात में अडिग तो रह, तैं तोर छत्तीसगढ़ महतारी के तो उन्हें, ओकर बर भावना ल तैं ह संउहत तो रख। मोला बड़ा जोरदार गुस्सा आइस ये बात ले कि सोशल मीडिया मन में जौन हे आम लोगन ह चर्चा करत हे कि छत्तीसगढ़ महतारी नहीं हे, छत्तीसगढ़ महतारी नहीं हे, अउ वहाँ बड़े बड़े प्रोग्राम देवइया मन के मुंह ले एक भाखा नहीं निकलत हे। त तुही मन तो छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ी ला जौन हे आगू बढ़इया हो, अउ कहूँ तुही मन चुप रहू तो कैसे बात आगू जाही? सरकार के करीबी मन ला घलो मैं कहना चाहूं कि सरकार ला बढ़िया सलाह दव ददा, ये आने ताने सलाह दे के जौन हे स्थिति ल मत बिगाड़व। छत्तीसगढ़ महतारी के सम्मान करई ह गिनहा बात हे का? बने बात हे, तो एला करना चाही अउ ये मंच ले होना चाही। भाई, प्रादेशिकता घलो मायने रखथे, अउ ये प्रादेशिकता बर ही तो एला अलग करे गे हे का प्रदेश ला? एक अलग पहचान दे गे हवय, अउ उही पहचान के घेंच ला चपक दिहा, त का होही? मोर जंगल राज कोरबा वाला भाई, कुछु लिखत हस का? मैं अगोरत हंव तोला। हमर कका घलो जुड़ गे हे, चंद्रभूषण वर्मा जी, संगीतकार, महतारी लोक कला मंच, उखरो जौन हे कार्यक्रम रहिस हवय राज्योत्सव में, अउ काबर कि ओखर जौन कला मंच के स्थापना ही हमन महतारी लोक कला मंच छत्तीसगढ़ महतारी के नाम से ही करे हन, महूं ओकर हिस्सा हंव टीम के, अउ लगातार ओखर जौन टीम हे वो लगातार बढ़िया जोरदार प्रस्तुति देवत रहे हे। वो हमर अस्मिता के बात ला घलो जोरदरहा हर मंच ले उचावत रहे हे। मैं आपके पूरा टीम के जोहार करत हूँ। हाँ भाई, वो आपके आगे, आप ये बात ला जरूर बताहू कि कल के आप परदेसिया मन हमर छत्तीसगढ़िया मन के गली गली काबर घूमत रथे। परदेसिया मन काकर गली गली घूमत हे? ये बात ला, हाँ, आप कल के आए परदेसिया मन हमर छत्तीसगढ़िया मन के गली गली काबर घूमत रहिथे? त पेट पोसे बर घूमत हे मन ह। एमन जब देखिस हे संगवारी कि छत्तीसगढ़िया मन ला त अपन जल जंगल जमीन से कोई मतलब नहीं है, ये मन तो अपन स्वाभिमान बर कुछ गोठ नहीं करे, एकर मन के आघू में कुछु करत रहा, एमन तो जौन हे प्रतिकार नहीं करे, तेकरे सेती जौन हे बाहिर के आदमी मन हा हमर कान में बैठ के हमर आँखी ल अइसे मूंदत हे। अउ जब आँखी हमर मुंदा हे त हमन ला कहीं नहीं दिखत हे। कहाँ ल हमन ला छत्तीसगढ़ महतारी दिखही, कैसे दिखही? बाहिरी सभ्यता, बाहिरी संस्कृति हमर आँखी ल तोपत हे। मैं ओकरे सेती तो उजियार के कार्यक्रम के बधाई दे हंव मोर नवा पीढ़ी मन ला। आज जब ये परिस्थिति बनत हे कि ये प्रदेश में ओकरे पुरखा के नाम ला मेटार के बाहिर प्रांत के पुरखा ला स्थापित करे के जौन हे प्रयास होवत हे, त ये प्रदेश ह चुपचाप बैठे बैठे देखत हे। एकर पहिली जौन हे तरिया मन के नाम ला बदल दे गे। रायपुर राजधानी में जौन हे बूढ़ा तरिया, तेली बांधा तरिया मन के आज नवा पीढ़ी मन का नाम से जानथे? बतावव नवा पीढ़ी मन, आज का नाम से जानथव हमर जौन हे संस्कृति ला, हमर परब ला, हमर पुरखा मन ला? आप ला इतिहास पता हे? बूढ़ा तरिया जौन हे बूढ़ा देव के स्थापना के चिन्हारी हे। हमर तेलिन दाई तरिया, तेली बांधा तरिया, हमर कटोरा तालाब तरिया, ये सबो तब शांत काबर हे? जेन दिन आप प्रतिकार करहू, तेन दिन सरकार ला जवाब मिलही अउ तगड़ा जवाब मिलही। अउ जेन दिन ओला जवाब मिलही ना, वो सोचही दोबारा करे बर। जौन तरह ले जवाब आप रिकेश भाई ला दे हो, त अब कोनो विधायक जौन हे ये अतका बड़ हिमाकत नहीं करय नाम वाम बदले के। तो वइसने प्रतिकार ये सरकार के दुआरी में जाके सबो झन करव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार एकर विरोध करे। आप देखे होहू, जब जौन हे कटोरा तालाब के नाम ला बदले गिस, त एक जोरदार प्रतिकार होए रहिस हे। मैं स्वयं ओमे शामिल रहेंव। कलेक्ट्रेट में जाके हमन ज्ञापन सौंपेन अउ जोरदरहा एक टूक में ये बात बोले रहेन कि हमर अस्मिता से खिलवाड़ भारी परही सरकार ला। लेकिन चुनई होथे अउ आम छत्तीसगढ़िया मन ह अपन छत्तीसगढ़िया भाखा अस्मिता ला भुला जथे अउ भाजपा अउ कांग्रेस में सना जथे। तो ये बड़का चिंतन के बात हे। आज कहूँ हमन अपन प्रादेशिकता ला जिंदा रखना चाहत हन, त ये प्रादेशिकता ला जिंदा रखे बर हमन ला प्रादेशिकी होए ले पड़ही ना। जब तक हमर माटी, संस्कृति, भाषा ला हमर शिरोधार्य नहीं करबो, तब तक कइसे ला आगू बढ़ा पाबो? त सकलाथन तो नाचे गाए बर। भिलाई में हर साल होवत हे हरेली रैली, लाखों झन सकलावत हे। जगह जगह जौन हे छत्तीसगढ़ महतारी की स्थापना में हजारों झन सकलावत हे, लेकिन ओहा परिवर्तित कइसे नहीं होवत हे अपन भाखा संस्कृति ला स्थापित करे बर? नाचे गाए बर बस सकलावत हे का? तो एक बड़का सवाल हे, अउ हमन ला ये सवाल के जवाब खोजे बर पड़ही। कइसे खोजबो जवाब? कइसे खोजबो? प्रतिकार करके, एकर प्रतिकार करे लगही। आप सब साथी मन मोर संग जुड़त हो, अउ यही ये प्रतिकार के शुरुआत हे। लगातार ये प्रतिकार होना चाहिए, अउ होही ये प्रतिकार, तब कहूँ जाके छत्तीसगढ़ में बड़का परिवर्तन आही, बड़का बदलाव आही। अउ यही बदलाव के अगोरा में ते आप अउ हम बैठे हन। अउ जरूर ये बदलाव हमर नवा पीढ़ी, हमर अवइया पीढ़ी मन बर एक बड़का अवसर बन के आही। आप सब साथी मन जुड़े हो, ज्यादा गोठ करबो त ज्यादा समय घलो लगही। अउ लगातार मोर बैकग्राउंड ह खेत के दिखत हे, तो धान लुवई चलत हे। अउ आप सब घलो माते होहू धान लुवई में। तो अवइया इतवार अउ चर्चा करबो भाखा संस्कृति के, स्वाभिमान के। अउ आप सब अपन अपन स्तर म लगे रहो। अउ ये माटी के कर्जा ला छूटे के लगातार कोशिश होवत रहना चाहिए। आप कोनो फील्ड में रहो, कोनो बूता करत रहो, लेकिन अपन भाखा, संस्कृति, सम्मान अउ ये माटी के स्वाभिमान बर थोरको थोरको बूता करत रहो, समय निकाल निकाल के, तो निश्चित ही ये बड़का परिवर्तन आपके अउ हमर आने वाला पीढ़ी मन बर सुखद होही। जोहार छत्तीसगढ़।